प्यारे भक्तों, यदि यह वीडियो आज आपको मिला है तो आज आपकी किस्मत पलटने वाली है। आज हम आपको माता लक्ष्मी और भगवान विष्णु का यानी कि लक्ष्मी नारायण जी का एक ऐसा दिव्य अचूक मंत्र सुनाने वाले हैं जो आपकी धन से संबंधित एवं मन से संबंधित सभी परेशानियों को दूर कर देगा। इस मंत्र से आपके जीवन में धन का ऐसा भंडार लगेगा कि जीवन भर भी यदि खर्च करोगे तो भी समाप्त नहीं होगा। आपको कभी भी रोजी रोटी के लिए भटकना नहीं पड़ेगा। इस मंत्र से आपकी हर परिस्थिति दिन प्रतिदिन सुधरती जाएगी। यदि आप किसी प्रकार के संकट में हैं तो वह भी दूर होगा। बस आपको आज इस दिव्य मंत्र का 108 बार पूर्ण श्रद्धा के साथ जाप करना है। मंत्रों के अंदर बेहद शक्ति होती है जो किसी भी व्यक्ति को पूरी तरह से बदल सकती है, इसलिए 108 बार से ही हर प्रकार के मंत्र सिद्ध होते हैं। यदि आज आपने इस मंत्र का 108 बार पूर्ण श्रद्धा के साथ जाप करा तो आपकी कोई भी मनोकामना पूर्ण हो जाएगी। किंतु यदि ऐसा लगे कि मंत्र को जाप करने में असमर्थ हैं तो केवल इस मंत्र को अपने मोबाइल में लगाकर चलाएं और इसे शुरू से लेकर अंत तक सुने। ऐसा करने से भी आपको वही फल मिलेगा जो मंत्र को जाप करने से मिलता है। तो चलिए इस मंत्र की शुरुआत करते हैं। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्टिया परिवारे सदा स्थापयतु, सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु
अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दयादृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु। अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।
अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु अपनी दया दृष्ट्या परिवारे सदा स्थापयतु सर्वकार्येषु सफलतां प्रदातु।